जोहार। स्वागत हे प्रदेशवाद म। हमर राज बने 22 बछर हो गे हवय। वो आए दिन हमन ला ये देखे बर मिलथे कि कहूँ उड़िया के शिक्षा, तो कहूँ सिंधी भाषा के शिक्षा के शुरुआत हो गे हे कहिके। लेकिन हमर खुद के जौन महतारी भाखा हे छत्तीसगढ़ी, अउ बहुत अकन समिलहा भाषा हे, तेखर मन के पढ़ाई लिखाई के शुरुआत जौन हे, होवत हे या होही, येकर आकब कोनो जगह ले नइ आवय। कतेक बड़ विडंबना हे कि हमरे प्रदेश म इहाँ के महतारी भाखा ला कोंटा में तिरिया दे गे हवय। एकर सबसे बड़े कारण हे भाषा ला लेके जौन हे हमर लोगन मन के निष्क्रियता। आप बतात चलव आप ला, भाषा ला लेके जौन तरह ले हमर प्रदेश म हमर लोगन मन के निष्क्रियता देखे जात हे, येकर ले ये कहना गलत नहीं होही कि अवइया दिन में इहाँ सिंधी भाषा के जौन हे, बड़े-बड़े कॉलेज खुल जाही अउ ओला इहाँ क्षेत्रीय भाषा में शामिल घलो कर ले जाही। वइसने उड़िया के हाल हे, लेकिन छत्तीसगढ़ी काबर नहीं उचत हे? का छत्तीसगढ़ी बोलने बतराने वाला मन म स्वाभिमान के कमी हे? का ये भाखा म कोनो कमी हे? अभी-अभी हमन जौन हे हमर भाखा के, छत्तीसगढ़ी के व्याकरण के रचयिता काव्योपाध्याय जी ला सुरता करे हन बीते दिन। आप देखव, जेकर व्याकरण रचना जौन अंग्रेज काल म हो चुके हवय, उही ला पढ़े म, बोले बतराए म समस्या हे। लेकिन जौन ये प्रदेश के भाखा नो हे, ये प्रदेश म आके वसुंधरा मन ह जौन अपन-अपन भाखा ला, अपन-अपन संस्कृति ला थोपे के शुरुआत करे हे, तेला हम ही छत्तीसगढ़िया मन कइसे ओकर स्वागत करे ल धर लेथन? मोला या छत्तीसगढ़ के कोनो मनखे ला कोनो भाषा से कोनो परहेज नहीं हे, गुरेज नहीं हे। सबो भाषा के अपन महत्ता हे, अउ सबो भाषा भाषी मन के अपन-अपन सम्मान हे। लेकिन आप सोचव कि आपे के भुइयां म आपके भाखा ला वो सम्मान नहीं दे जात हे, जोन ओकर अधिकार हे, अउ ओकरे आघू म पर भाखा ला मुड़ म बइठारे जात हे, तो ये कहाँ तक उचित हे? आप सब छत्तीसगढ़िया मन गुनव कि कहूँ हमर भाखा अउ हमर संस्कृति नंदा गे, तो हमर राज हमन कइसे ला पाबो? इहाँ के साहित्य, इहाँ के संस्कृति, इहाँ के बोले बतराए के जौन माध्यम हे, उही हमर मन के ताकत हे। अउ कहूँ वो कमजोर पर जिही, तो ये एक दिवा स्वप्न मात्र होही कि छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया राज आही। कइसे आही? अउ कहाँ ले आही? अउ कोन लाही? जब हमन अपन भाखा बर, जब हमन अपन छत्तीसगढ़ी बर गंभीर नहीं होबो, नहीं अन, त कइसे आही? राज कइसे आही? आप अपन भाखा बर गंभीर बनव, आप अपन जिम्मेवारी ला समझव। ये हर भाषा भाषी मन के जिम्मेदारी हे कि वो अपन मातृभाषा ला कम से कम अपन प्रदेश म फले फूले के अवसर दे, ओला आगू बढ़ावे, ओला चिंतन के माध्यम बनावे, ओला बोले बतराए के माध्यम बनाए, ओला शिक्षा के माध्यम बनाए। अउ ये मांग लगातार हमर प्रदेश म होवत हे, लेकिन कोनो पुख्ता आंदोलन कोनो नहीं कर पाए। भाषा बर लड़ैया बहुत अकन लोगन अपन अपन ठीहा ले गोहार तो पारत हे, लेकिन ओमन एक जगह कइसे सकलाही, येकर ऊपर चिंतन करे के जरूरत हे। तो छत्तीसगढ़ी ला ओकर मान दे बर, ओकर स्वाभिमान वापस करे बर आप ला अउ हमला बूता करना हे। अउ कहूँ छत्तीसगढ़ी ला ओकर सम्मान नहीं मिल पाही, तो येकर जिम्मेदार घलो आप अउ हम सब छत्तीसगढ़िया मन रहिबो। प्रदेशवाद जोहार।